गैर हतमी ऐं गैर सरकारी नतीजा जेके अचनि पिया अवां सां शेयर करे रहिया आहियूं। PS 76 मीरपुर साकरो जो ही नतीजो। पीपल्स पार्टी उम्मीदवार अली हसन ज़रदारी 2466 वोट खणी अॻिते आहे। JUI उम्मीदवार हाफ़िज़ सईदुर रहमान 205 वोट खणी सघियो आहे। 11 पोलिंग स्टेशन जा इहे नतीजा आहिनि। हिकु ॿियो गैर हतमी ऐं गैर सरकारी नतीजो अवां सां शेयर कयूं। PS 23 सालेपट रोड़ी जो ही नतीजो आहे। पीपल्स पार्टी उम्मीदवार अवैस शाह 7567 वोट खणी अॻिते आहे। GDA उम्मीदवार इनायतुल्ला बुरड़ो 2121 वोट खणी सघियो आहे। 8 पोलिंग स्टेशन जा इहे गैर हतमी ऐं गैर सरकारी नतीजा आहिनि। NA 247 कराची सेंट्रल जो गैर हतमी ऐं गैर सरकारी नतीजो अवां सां शेयर कयूं। मुतहिदा उम्मीदवार ख्वाजा इज़हारुल हसन 805 वोट खणी अॻिते आहे। 3 पोलिंग स्टेशन जो नतीजो आहे। जमात इस्लामी जो उम्मीदवार मुनम ज़फ़र ख़ान 405 वोट खणी सघियो आहे। मुतहिदा उम्मीदवार ख्वाजा इज़हारुल हसन 805 वोट खणी अॻिते आहे। 3 पोलिंग स्टेशन जो इहो नतीजो आहे। PS NA 247 कराची सेंट्रल जो ही गैर हतमी गैर सरकारी नतीजो अवां सां शेयर कयो आहे। PS 61 हैदराबाद 2 जो गैर हतमी गैर सरकारी नतीजो। 20 पोलिंग स्टेशन जा नतीजा आहिनि। पीपल्स पार्टी उम्मीदवार शर्जील इनाम मैमून 12069 वोट खणी अॻिते आहे। JUI उम्मीदवार सईद अहमद टालपुर 1444 वोट खणी सघियो आहे। PS 61 हैदराबाद 2 जो गैर हतमी गैर सरकारी नतीजो अवां सां शेयर कयो आहे। 20 पोलिंग स्टेशन जा इहे नतीजा हुआ। उनखां पोइ हिकु ॿियो गैर हतमी गैर सरकारी नतीजो अवां सां शेयर कयूं। PS 16 कंबर जो नतीजो आहे। पीपल्स पार्टी उम्मीदवार सरदार ख़ान चांडियो 5473 वोट खणी अॻिते आहे। आज़ाद उम्मीदवार मोहम्मद अली हकड़ो 2511 वोट खणी सघियो आहे। 24 पोलिंग स्टेशन जा इहे नतीजा आहिनि। PS 16 कंबर जो गैर हतमी गैर सरकारी नतीजो आहे। पीपल्स पार्टी उम्मीदवार सरदार ख़ान चांडियो 5473 वोट खणी अॻिते आहे। गैर हतमी गैर सरकारी नतीजा जेके अचनि पिया अवां सां शेयर करे रहिया आहियूं। गैर हतमी ऐं गैर सरकारी नतीजा जेके अची रहिया आहिनि अवां सां शेयर करे रहिया आहियूं। PS 16 कंबर जो नतीजो अवां सां शेयर कयो आहे। 24 पोलिंग स्टेशन जा इहे नतीजा आहिनि जेके अवां सां शेयर कया आहिनि। हिकु ॿियो गैर हतमी गैर सरकारी नतीजो NA 212 मीरपुर ख़ास जो ही नतीजो आहे। पीपल्स पार्टी उम्मीदवार मीर मुनवर टालपुर 3346 वोट खणी अॻिते आहे ऐं आज़ाद उम्मीदवार सैयद अली नवाज़ शाह 1088 वोट खणी सघियो आहे। 8 पोलिंग स्टेशन जा इहे गैर हतमी गैर सरकारी नतीजा आहिनि। NA 212 मीरपुर ख़ास 2 जो ही नतीजो आहे। NA 221 टंडो मोहम्मद ख़ान जो नतीजो आहे। पीपल्स पार्टी उम्मीदवार सैयद नवीद कमर 3013 वोट खणी अॻिते आहे। 5 पोलिंग स्टेशन जा नतीजा आहिनि। GDA उम्मीदवार इरफान ख़ान निज़ामानी 773 वोट खणी सघियो आहे। NA 221 टंडो मोहम्मद ख़ान जो नतीजो आहे। पीपल्स पार्टी उम्मीदवार सैयद नवीद कमर 3013 वोट खणी अॻिते आहे।